समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख दी चक मिक बगा बग। काबर के बीड़ी बाँची जी, बाँच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे सुंदरम जाव कि। तुँहर गाँव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजा। कइसे? कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही, कइसे करही? लड़ंग झरंग कतिया। ये का बाजा? गाना बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारक के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला मन दइसने। ये दे, एला देखाय बर धरत हँव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, आर्गन। ए नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाथे सार सोहारी खाहूँ कहा। आजकल सुन डारिस ओ डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे दोखहा, जाथे सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे, जब भे दिही वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, दुन तुँहर गाँव इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बाँचे। आजकल सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत हे अइसे। मोला कष्टुटी हो हे भैया। 10 किलो के मेंथल झुला हे, काला बरोबर रेंग हे, हे नी? कइसे? हाँ, वो निशान रथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। तो निशान का कहाथे? गुन गुन के खाबो कहा। तान तान के मारथे नी निशान, हाँ। अउ ओतका जोर से मारबे त पिरही नी। चल तो बजनिया ले चमठा दे दे, बकला उधर जी लो। त जोर से मारबे त नी पिरही जी, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अउ मर गेंव ददा कही तेन चुप करही निशान, हाँ। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा देथे। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, तो कहाँ मार तो डारे, तो काला चुप करा। आजकल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। ये दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतका बेर दिही ततका बेर खाहूँ, झिम झाम देख के मड़वा में चघ जाहूँ। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। का बात? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुन डारिस ओ गोला हे गा, त ये गोला सियनहा हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। त ये गोला का कहाथे? हाँ, ये गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी चढ़े लग गे। तागा, हाँ, अब बाजा वाला ल बयाना दे दिस। श्यामाचरण साहू के ओर से 100 रुपये बाजा वाला ल बयाना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।